में कौन कौन गए लखा रे? सरदार हम ना गनी हो इहे तीनों गए रहन सब। गाने गांव में कोना लहस आ गइल स खाली हां का समझ गइल हस कि तोहनी के सरदार सबासी दी है। होली के समय आ गइल बा, सब भोसड़ी वाला खसी बकरी भेड़ खइलन स आ सरदार लार चट के जी ना सरदारी सरदार हमार ना एको लो मोहर बा भोसड़ी वाला हम मजाक करतनी। हाय ये मजाक करत रे, जा सो जल्दी पूरा गांव के लूट के लिए वसा। अब फिर होली में हमरा मस्ती करे के बा, मस्ती। पिछला साल पुलिस हमार गांव भाग देले रहे, अब की साल केहू में हमारा मस्ती करे के बा। जा सो जल्दी का सरदार गांव में गाभिनो बकरी होई तो उठा के ले आए, लेकिन कटाई ना दूध पियल जाए दूध। सरदार की जय हो, सरदार की जय हो। सरदार हमनी के का कह जाओ बटिया या था कोई चल तनी घोर दबाव। सरदार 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 ओ सरदार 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 थाना ना हमार छाटा गए, थाना के नाम सुनते तार गार फट जाला। चुप भोसड़ी वाला चुप। जब से थाना के हाथे पिटाइल बनी तब से पत्ता भी खड़खड़ाता तो बुझाता कि केनो से थाना आ गई। एगो बात कोही सरदार, कसम से तू 12 एकदम मौगा। हमोगा बनी हैं हमोगा बनी पता बताओ करने के बारे में बोल हमोगा बनी बोल हमोगा बनी ना सरदार ना, रउआ लेखा मरद तो हम देखना ही नहीं की। बोल कामला भोसड़िया वाला के मारे के बा मौका बुझाता रे मौका ना सरदार मारे के नहीं खे त का करे के बा बोल तब नु। सरदार शांति से बैठी सब बतावल जाई। क्या बताओ जाई रे? अरे बैठम तब नु कि जब मालावा के फेर में तू 2 साल से लागल बारो आ कहे लो कि हम ओकरा से बहुत प्यार करीला। जब मालावा के तू हाँ तू पानी भरे चल जालो, कभी लकड़ी तुरावे चल जालो, कभी बकरी चरावे चल जालो। ओकरा फेरा में एगोरा आउर लागल बा। ओ एगो रंगू लगावे के कहत रहलख। हैं तू कौन हो भोसड़ी वाला जोन हमरे प्यार के बगीचा के फुलाए से पहले ही उजाड़े के फेर में लाग गइल? कौन हो भोसड़ी वाला? ओकरा का जिंदा ना कर देनी तो हमरा नाम कइल गेला। कौन है भोसड़ी वाला? चलो करके देखल जाओ। चलो एगो माला पटल तो कौन सा भोसड़ी वाला फेर में पड़ा देलो। ए सरदार वो चमेलिया के चोली में रंग कौन लगाई? रउआ लगाई कि उ लगाई? चुप भोसड़ी वाला चुप।
हमरा ये दिल पर छोरी चलता आ तोहरी के मजाक सुतल बा। चल चुपचाप भोसड़ी वाला चल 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 चल। अंगूरी पर दिन गिन गिन के इंतजार करीले हमका बताई तुहसे कितना प्यार करीले। ये चमेली एगो बात कही कह तू हमारा से प्यार करेलू। इहो कोनो पूछे वाली बात बा। तू हमारा से खाता ना प्यार करेलू चमेली। हम तारा से 3.5 किलो प्यार करीला। का दूध प्यार अच्छा तुम हमारे से कितना प्यार करेला? बहुत है साला बहुत प्यार करेला। हो सच सरदार सरदार अरे और देखी चमेलिया के खेला। जा सरदार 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 रे सरदार के सरदार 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 लाड़े ओगा मोगा के सरदार बना दे लोग कोहनी के हमले के वोट देके सरदार बनवाओ सो तो लाड़ ओगा मोगा के फेल पड़ गए। देखो लड़की के फेल में तो पड़ल बा क्या सरदार? बेसी करी अरे पानी उनी बा। पानी तो सब पी गई से पेशाब लागल बा हमारा तो बहुत सारी वाला तोहरी के मजाक बुझाता हैं। हमारा ये दिल पर करे पर छुरी चलता तोहरी के मजाक बुझाता भोसड़ी वाला। एगो मालू पटल तो दोसर कोनो पटा ले लो कौन तो अरे करी के तोहरी के मजाक बुझाता भोसड़ी वाला। सरदार चमेलिया के देखियो सब हम देखतनी हम सब लीला देखतनी। चल माथा चुप के चल भोसड़ी वाला के भलंबार ओकरा के चल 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 चमेली अभी रवली के पहला अभी तारा के होगी लगाए लगावन हम तो कबे से लगवाए खातिर बेचैन भइल बानी। भोसड़ी वाला कौन है से कल्लू तू कैसे आ गइल ह? चमेली तू चुपचाप रहो। ये हमरा प्यार के साथ खिलवाड़ कइले बा। एकरा के हम ना छोड़ो। हटिया उठा एकरा के हो तो बताओ भोसड़ी वाला ते हमरा प्यार पे डोला डाल तरे ते पानी भरी हम लकड़ी तुरी हम बकरी चढ़ाई हम आ ते रंग लगैबे तोरा के तो जिंदा खा जाए जिंदा खा जाए। कहां गइल हो एकरा के ताल में बांध के आ फाड़ दो सब बीचा बीची। सरदार हम तो कहते नु एकर फुचकारी तोड़ दी तोड़ आ तो फुचकारी से रंग फेंक के चमेलिया का मुंह खराब कर दी। ठीक कहता रे तू लोग ठीक कर ना हवा तक हम चमेली से प्यार करीला। बाहर कर दे तू लकड़ी तोड़ के देला तक हम एकरा का भी गस कीन के देला बानी चाट करइले बानी। वही जैसा का ठोक दीजिए करेंगे का। ये खो जाता ज्यादा बोलता है। एकरा का लिपस्टिक कीन के देले बानी। हट साला सरदार का रे ये सुखला के छोड़ी आ जौना काम से आइल बनी वो काम साधाई चमेलिया के पूरा रंग लगाई। चमेली अरे आओ जल्दी ना चमेली ना ये कुत्ता के सामने मत अइहन त तारा मुंह पर रंग लगा दिहन तो चमेली। एक सेकंड ए चमेली साफ सुथरा बात बताओ कि ये सुखला से प्यार करे लुके सरदार से? हम दोनों जना से प्यार करीला। ई का कहतारू चमेली तू तो कहलू कि दिल हम तहरा के देले बानी तो फिर ई का बात बतियावा तारू। दिल तो तहरा के दिल ही बनी लेकिन देह पहले ही सीखे के हम दे चुकल बनी। दिल तहार
देह इनकर का कहता दे तो दे देलू एकरा के तो हम दिल लेके अब हम का करे हो गल फैसला हो गल फैसला सरदार लगाई सरदार अरे अब बिया हुनु सरदार के तो पूरी चलाइए